नमस्कार, राम राम। आज के ब्लॉग के शुरुआत, रोज गाड़ी ल हम हाफ टाइम के बाद लेगन, है ना। आज हमला पहिली लेगे लगही, काबर मौसम एकदम गढ़ा गे हे। अभी बजत हे 7:30, अउ हमन ला तोड़ना है खरबूजा, तो तोड़ना है, पानी मत गिर दे, तेकर लिए जल्द से जल्द जो है मैं खेत जाता हूँ। बाबू, हेलो कर दे बाबू, हेलो कर दे, हेलो करना यार। हाँ, चल, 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 चल। ए दे बुआ। ए, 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 ए। चल, बाय बाबा, बाय कर दे बाबू। बाय कर दे बेटा, दादा। इधर फोटो आत ना बाबू। जल्दी दे पापा, जल्दी चल, दे। चल माँ, लगा, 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 जल्दी लगा। जल्दी दे। चल हेमा। हाँ। मैं निकल गया हूँ खेत, वहाँ दे अंधियार अंधियार हो गए, ब्रेक चालू हो गए हे अउ रिस्क लगत खेत में गाड़ी ले जाना, लेकिन का करबे, सब खरबूजा अतना कर निकलही कि ओला बाइक में ढोआ नहीं सकस। खेत जो है मैं पहुँच गया हूँ, पानी गिरत मा हमला खरबूजा ल जो है वो ह तोरे लगही, बिने लगही। खरबूजा मतलब का है, गोबर के बिनई है, पाक के माड़े होथे वो। अब भले फसल ए साल कम है यार, अउ रेट मन भी खतम हो गए हे, तब का करबे, जो भी पैसा आ जाए ओला कलेक्ट करना है, अपन खर्चा के ला कम करना है। खरबूजा एती लगे हे, पूरा खतम हो गए, मान के चल, पक गए हो दे। तो मैं भिड़त हूँ, तब तक के लिए अभी मोबाइल ला मैं बंद करत हूँ। कतना कन टोरहूँ तेला मैं बाद में दिखा दूँ आप मन ला, तब तक के लिए मोबाइल बंद। 1 hour later. साले ये वाला फूट भी वो है। ये मौसम भी ना इतना गच्चा देथे, एकर चक्कर में साले खरबूजा नहीं बिकत। बदली छाँव, बदली मतलब बदली, फेर घाम, फेर बदली, फेर घाम, दिमाग काम नहीं करत। Thousands of tears later. हालत खराब हो गए हे। ये वाले प्लांट में लगे हे मेट्रो सिटी वाले फल, वोती लगे हे नामधारी। टूटे मडेरिया ला, ये नामधारी हरे, यहू नामेधारी हरे, लेकिन ये जालीदार हरे। साले ह, भाव मन खतम हो गए यार, कोई दिमाग जो है काम नहीं करत हावे। अब कैसे कर देबे, बादर पानी, बादर पानी अतना होत हे कि फल जो है खराब होत हावे। तो फल कैसे टाइप से खराब होथे, ये दे, जैसे ये कटे हे, लेकिन ऊपर छिलका बस मा, ऊपर छिलका मा एमे फंगस रहिस मान के चल, अउ ज्यादा कुछ नहीं रहिस। एक नंबर मीठा हे, दिल खुश हो जाथे खाबे ते। अउ आपके तरफ खरबूजा मन के का रेट हे, मोला कमेंट कर दू, अउ के रुपया में खरीदथो तेहू ला बताहू, हाँ। काबर 10 रुपया किलो थोक मंडी में हावे, अभी हालत खराब हे, खरबूजा के स्थिति डाउन हो गए हे। अउ अभी अउ खरबूजा लगेच हे। तो प्लांट में भी खरबूजा लगे हे, जेमे मार्च लगे हे अभी 1 मार्च के, अउ आज एक महीना हो गए टोटल, वो 15 मई के बाद निकलना चाहिए, इसे है फ्रूटिंग अवस्था में। ये मन गलका हरे अउ ये भी खरबूजा हरे। तो फिलहाल तो अभी मैं हा घर जाने वाला हूँ, अउ घर जाके मैं हा छांट छुटा के फेर एला रखना है कि कते मंडी जाही अउ कते हा फेंकाही। Lot of boring math later. Finally मैं घर आ गया हूँ। कैसे जाती? पापा बोल दे बेटा। बाबा। पापा बोलना एक बार। बाबा। हाँ, ये दे मैं सामान मन ला ला डरे हूँ। ये हरे खरबूजा, ये अंदर के हरे बैगन। अंधियार में आप मन ला दिखत नहीं होही, तो कल जाना है मंडी के जो काम रहिस, बहुत हरारत भरे रहिस। अब कल सुबह जाना है मंडी, 4 बजे उठे लगथे मंडी जाए बर। तो बने रहू मोर ब्लॉग में। आज के ब्लॉग यहीं खतम कर दूँ। कोशिश करूँ मैं मंडी, दादा, कोशिश करूँ मैं मंडी वाला जो प्रोसेस है वो आप मन ला शूट करके दिखाए के एक आध दिन ला दिखाऊँ। बने रहू मोर ब्लॉग में। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। बाय कर जतिन, बाय कर बेटा, बाय कर दे। ए, बाय कर दी जतिन रे।